नमस्कार संबित मैदान कार्यक्रम को आपण मान को स्वागत ये क्रिकेट बाबद क्रिकेट बाबद जड़े खेलाड़ी प्रशंसा करने ये कार्यक्रम साबास शुभमन शुभमन मान जानते तो शुभमन गिल टीम इंडिया कैप्टेन टीम इंडिया टेस्ट कैप्टेन एवं जी एबे इंग्लैंड विपक्ष सीरीज रे 2-2 सम्मानजनक प्रदर्शन पर फेरी भारत को जो सीरीज सरीगला 2-2 हो गला साबास नहीं से सीरीज पे साबास नहीं मो साबासी होउची मु प्रशंसा करुच्ची दुलीप ट्रॉफी प्रतियोगिता रे शुभमन खेलिबा पई राजी हेबारे गत किछि वर्ष बा आपण कहि पारंते 10-12 वर्ष 15 वर्ष भितरे भारतीय क्रिकेट रो जी टिके स्टार हे गले जी टिके ऊपर को पळेले जी टिके सफलता पाई गले अंतर्जातिक स्तर रे ये डोमेस्टिक बा घरोई मैच खेलु नथि खेलंती नै माने माने बड़ बाबू ही जानती हां एमती बहुत व्यस्त अवश्य रहंती से माने किंतु जेतेबेले भी सुजोग मिले से माने किंतु जानथिनी खेलिबा पई राज्य दलरू कि जोनाल दलरू राज्य दलरू माने रणजी ट्रॉफी जोनाल दलरू माने दुलीप ट्रॉफी की देवधर युडा आगुरु किंतु ये व्यवस्था नथिला आपण सुनील गावस्कर को कथा कहिबे कपिल देव को कथा कहिबे से पीढ़ी पर्यंत बाता पर पीढ़ी पर्यंत मध्य मु देखिछि देवाशीष महांती तो हम ओडिसा रे जो माने ऊपर स्तर रे खेलुथिले से माने समय पाइले सुविधा पाइले संगे संग राज्य दल पे जोन दल पे खेलियो को आसंती सचिन तेंदुलकर को पर्यंत मध्य थिला सचिन मध्य नियमित भाव रे जोठी सुजोग मिलुथुला सेठी वेस्ट जोन दल खेलुथिले ये किंतु गत किछि वर्ष भितरे आमे विराट कोहली को विशेष जोनल मैच खेलुवा देखिलु नहीं परवर्ती पर्याय रे रोहित शर्मा एमती बहु जन को आमे देखिलु नहीं जोनल मैच गुडी को खेलुवा किंतु शुभमन को एथिपाई प्रशंसा जे आईपीएल रे जो प्रकार प्रदर्शन तापरे टेस्ट कैप्टेन हेके गले 5 टिकिया मैच रे 2-2 रो बराबर रे दल को आनिले निजे 700 रु अधिक व्यक्तिगत भाव रे स्कोर कले टॉप स्कोरर मैन ऑफ द सीरीज मध्य से सीरीज रे भारत पई मैन ऑफ द सीरीज मध्य हेले समस्त तांकर प्रशंसा करछंती तांकर बैटिंग रो तांकर नेतृत्व नवार स्किल रो सब करछंती तेणु सी यदि चाहि थांते से मध्य विश्राम नहीं पारथांते से जी चाहि थांते घरे रही पारथांते से जी चाहि थांते यूरोप रे जाई कोठी बुली पारथांते से चाहि थांते आउ कोन करि थांते कोठी विज्ञापन के अन्य जिनस रे माति पारिथांते किंतु से राजी ही चंदी दुलीप ट्रॉफी खेलिबा जो सफलतार कथा रे बीसीसीआई मध्य तांको ऊपर चाप पकाई पारि न थांते जदि कहि थांते नै मुटे विश्राम ना पे चाहूची तांको मध्य चाप पकाई पार न थांता बीसीसीआई किंतु से राजी ही चंदी अगस्त 28 तारिख रे मास 28 तारिख रु सेप्टेम्बर 15 पर्यंत जो दुलीप ट्रॉफी अनुष्ठित होगा पे जाउची आउ दर्शक बंधु ये हूँ प्रथम प्रतियोगिता नुआ सीजन अर्थात 2025-26 सीजन श्री गणेश बा आरंभ दुलीप ट्रॉफी सह हम आ दुलीप ट्रॉफी एथरक पुराना फॉर्मेट को अर्थात जोनाल फॉर्मेट को फेरी जोन दल गुड़िक ए सामिल होती आपण मैंने जानते जे सेंट्रल जोन बा केन्द्रांचल ईस्ट जोन बा पूर्वांचल एमती पश्चिमांचल उत्तरांचल एवं उत्तर भारतर नॉर्थ ईस्ट उत्तर पूर्व भारतर जोन दल अंशग्रहण करने जोनाल मैच गुड़िक हम एवं गत थर फाइनल खेली दल दुईटी जाक सेमिफाइनाल सीधा सड़क खेलिए क्वार्टर फाइनाल पर्यायु ये मैच आरंभ हम एवं सबुतक मैच जेहेतु ये मौसमी वर्षार समय तेणु बांग्लोर में वर्षा हम ना बोली अनुमान लगा जाए कि बांग्लोर मैच गुड़िक रही भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्ड रो जो विशेष एकेडमी रही जो व्याप्त एवं उन्नत एनसीए जो निजस्व व्यवस्था बीसीसीआई रही तारी भितर से पड़िया मैच गुड़िक अनुष्ठित हम प्रथम मैच हम अगस्त 28 तारिख में आप जानते इनिंग्स भित्तिक मैच एवं उत्तरांचल खेल पूर्वांचल दल सहित प्रथम मैच अगस्त 28 आरंभ हो एवं शुभमन गिल उत्तरांचल दलर
ନେତୃତ୍ୱ ନେବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି। ସେ ରାଜି ହେଇଛନ୍ତି ଖେଳିବେ ଏବଂ ସେ ମଧ୍ୟ ନେତୃତ୍ୱ ନେବେ। ତେଣୁ ଶୁଭମନ ଆସିଗଲା ପରେ, ଶୁଭମନ ରାଜି ହେଇଗଲା ପରେ ଆପଣ ଦେଖିବେ ଅନ୍ୟ ବହୁ ବଡ ତାରକା କି ଆଉ ବିଶ୍ରାମ କଥାରେ ନାହାନ୍ତି। ଯୋଉମାନେ ତ କମବ୍ୟାକ୍ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଟିମ୍ ଇଣ୍ଡିଆକୁ ଲଙ୍ଗର ଫର୍ମାଟରେ ବା ନାଲି ବଲର କ୍ରିକେଟରେ, ଯେମିତି ମହମ୍ମଦ ସାମି, ସେମାନେ ତ ଉତ୍ସୁକ, ସେମାନେ ତ ପ୍ରସ୍ତୁତ ଖେଳିବା ପାଇଁ ପ୍ରତିଯୋଗିତାରେ। ମହମ୍ମଦ ସାମି ପୂର୍ବାଞ୍ଚଳ ଦଳରୁ ଖେଳିବେ। କିନ୍ତୁ ଅନ୍ୟ ଯୋଉମାନେ ଯୋଉମାନେ ଭାରତୀୟ ଟେଷ୍ଟ ଦଳରେ ଇଂଲଣ୍ଡ ଯାଇଥିଲେ, ଯୋଉମାନେ ନ ଖେଳିଥିଲେ ଚଳିଥାନ୍ତା, ସେମାନେ ସମସ୍ତେ ମଧ୍ୟ ଆସୁଛନ୍ତି। ଆପଣ ଯଦି ଦେଖିବେ କେବଳ ଉତ୍ତରାଞ୍ଚଳ ଦଳ କଥା ଯଦି ଆପଣ ଦେଖିବେ, ଇଂଲଣ୍ଡ ଯାଇଥିବା ଟିମ୍ ଇଣ୍ଡିଆ ସହିତ ଯୋଉମାନେ ଥିଲେ, ହର୍ଷଦୀପ ହୁଅନ୍ତୁ, ହର୍ଷିତ ରାଣା ହୁଅନ୍ତୁ, ଅଂଶୁଲ କମ୍ବୋଜ ହୁଅନ୍ତୁ, ଏମାନେ ସମସ୍ତେ ଅଛନ୍ତି। ଏମାନେ ସମସ୍ତେ ନର୍ଥ ଜୋନ୍ ଟିମ୍, ଉତ୍ତରାଞ୍ଚଳ ଜୋନ୍ ଟିମ୍ରେ ରହିଛନ୍ତି। ଯଶସ୍ୱୀ ଜୟସ୍ୱାଲ ମଧ୍ୟ ଖେଳିବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି ପଶ୍ଚିମାଞ୍ଚଳ ଦଳରୁ। ଶ୍ରେୟାସ ଆୟାର ମଧ୍ୟ ଅଛନ୍ତି। ତେଣୁ ଏ ଯୋଉ ଶୁଭମନଙ୍କ ଉପସ୍ଥିତି ଯୋଗୁଁ यार गुरुत्व आहुरी बढ़ी, यार महत्व आहुरी बढ़ी। ଏବଂ ଯେତେବେଳେ ଟିମ୍ ଇଣ୍ଡିଆର କ୍ୟାପ୍ଟେନ ନିଜେ ମ୍ୟାଚ୍ ଖେଳୁଛନ୍ତି, ସେ ଗୋଟେ ଆଡେଡ ମୁଁ କହିବି ଯେ ପ୍ରେରଣା, ଗୋଟେ ଅତିରିକ୍ତ ପ୍ରେରଣା, ଅତିରିକ୍ତ ଉତ୍ସାହ ମଧ୍ୟ ଅନ୍ୟ ଖେଳାଳିମାନଙ୍କୁ ଦେବା ଆରମ୍ଭ କରିଛି। ସେମାନେ ନିହାତି ଭାବେ ଚାହିଁବେ ଗୋଟେ ବଡ ପଏଣ୍ଟ ବା ବଢିଆ ପ୍ରଦର୍ଶନ କରିକି ତାଙ୍କ ଦୃଷ୍ଟିକୁ ଆସିବା ପାଇଁ। କାରଣ ଏ ଲମ୍ବା ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଟେଷ୍ଟ ଅଧିନାୟକ ହେବେ। ସେ ଏଇ ଫର୍ମାଟରେ ଯିଏ ଭଲ ଖେଳାଳି, ନୂଆ ଖେଳାଳି, ଫର୍ମରେ ଥିବା ଖେଳାଳି, ବଢିଆ ବ୍ୟାଟିଂ ବଢିଆ ବୋଲିଂ କରୁଥିବା ଖେଳାଳିଙ୍କୁ ଯଦି ଦେଖିବେ, ତାହେଲେ ସେ ନିହାତି ଭାବରେ ଚୟନକର୍ତ୍ତାଙ୍କୁ କହିପାରିବେ, ଆରେ ଆଜ୍ଞା ଏଇ ଖେଳାଳିଙ୍କୁ ମୁଁ ଦେଖିଥିଲି ଦିଲ୍ଲୀପ ଟ୍ରଫିର ମ୍ୟାଚରେ, ଭଲ ଲାଗୁଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ଆପଣ ଡାକନ୍ତୁ, ଆମେ ତାଙ୍କୁ ଦେଖିବା, ତାଙ୍କର ବ୍ୟବହାର କରିବା ଭାରତୀୟ ଦଳ ପାଇଁ। ତେଣୁ ବିଗତ କିଛି ବର୍ଷ ଧରି ବହୁ ବଡ ତାରକା ଯୋଉମାନେ ରାଜ୍ୟ କି ଯୋଉ ଦଳ ପକ୍ଷରୁ ଖେଳୁନଥିଲେ, ସେଥିରେ ଗୋଟେ ବଡ ପରିବର୍ତ୍ତନ ଶୁଭମନ ଆଣିଛନ୍ତି। ଏତେ ସଫଳତା ପରେ ମଧ୍ୟ, ଏତେ ଭଲ କଲା ପରେ ମଧ୍ୟ ବ୍ୟାଟର ଭାବରେ ଏବଂ କ୍ୟାପ୍ଟେନ ଭାବରେ ସେ ଦିଲ୍ଲୀପ ଟ୍ରଫିରେ ଖେଳିବା ପାଇଁ ଆସିଛନ୍ତି। ଆଉ ବିସିସିଆଇକୁ ମୁଁ ମଧ୍ୟ ପ୍ରଶଂସା କରିବି ଯେ ପୁରୁଣା ଫର୍ମାଟକୁ ଫେରେଇ ଆଣିବାରେ। କାରଣ ଦେଖନ୍ତୁ, ଜୋନ୍ ଦଳ ହେଲେ ସେ ଗୋଟେ ବଢେ, ଗୋଟେ ନିଜସ୍ୱ ଭାବନା ଆସେ। ଯୋଉ ଆଗରୁ ଦିଲ୍ଲୀପ ଟ୍ରଫିକୁ ଯୋଉ ଏ ବି ସି ଡି ଦଳ କରିକିରି ଚୟନ କରିକିରି ଯୋଉ ଖେଳା ଯାଉଥିଲା, ସେଥିରେ ଆସେ ନାହିଁ। ଆଉ ସେଥିରେ କ'ଣ ହୁଏ, ଯୋଉମାନେ ରଣଜି ଟ୍ରଫିରେ ଭଲ କରିଛନ୍ତି, ସେ ଜୋନ୍ ଯୋଉମାନେ ଟିକେ କମ ଭଲ ପ୍ରଦର୍ଶନ କରୁଥିବା ଖେଳାଳି ସୁଯୋଗ ପାଆନ୍ତିନି। କିନ୍ତୁ ଜୋନାଲ ଫର୍ମାଟରେ ହେଲେ ଆପଣ ସେଇ ଜୋନ୍ର ପ୍ରତି ଷ୍ଟେଟ୍ ଟିମ୍ ମାନଙ୍କୁ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆଯିବ, କିଛି କିଛି ଖେଳାଳିଙ୍କୁ ସେଥିରେ ସାମିଲ କରାଯିବ। ତେଣୁ ଏହା ଦ୍ୱାରା କ'ଣ ହୁଏ, କିଛି ଖେଳାଳି ସୁଯୋଗ ପାଇଯାଆନ୍ତି କି ବଡ ସ୍ତରର ପ୍ରତିଯୋଗିତାରେ ସାମିଲ ହେଇକି ନିଜ କଳା କୌଶଳ ଦେଖାଇବା ପାଇଁ। ତେଣୁ ଜୋନାଲ ଫର୍ମାଟ ସବୁବେଳେ ଭଲ। ଆମେ ଦେଖିଛୁ ଅତୀତରେ 80 ଦଶକରେ, 90 ଦଶକରେ କେମିତି ଟକରାଟକରି ଉତ୍ତରାଞ୍ଚଳ ଏବଂ ଯେତେବେଳେ ପଶ୍ଚିମାଞ୍ଚଳ, ୱେଷ୍ଟ ଆଉ ନର୍ଥ ଯେତେବେଳେ ବି ମ୍ୟାଚ୍ ହୁଏ, ଦିଲ୍ଲୀପ ଟ୍ରଫିରେ ଟକରାଟକରି, ଏପଟୁ କପିଲ ଦେବ ଖେଳୁଥିବେ ତ ସେପଟୁ ଗାଭାସ୍କର ଖେଳୁଥିବେ, ସେପଟେ ମହେନ୍ଦ୍ର ଅମରନାଥ ଖେଳୁଥିବେ ତ ସେପଟେ ରବି ଶାସ୍ତ୍ରୀ ଖେଳୁଥିବେ। ଏକଦମ ଛାଡନ୍ତିନି କେହି କାହାକୁ। ବଡ ବଡ ଏକଦମ ସଂଘର୍ଷପୂର୍ଣ୍ଣ ମ୍ୟାଚ୍ ହୁଏ, ଜମିଯାଏ ମ୍ୟାଚ୍ ଦିଲ୍ଲୀପ ଟ୍ରଫିରେ। ମୁଁ ମଧ୍ୟ ଦେଖିଛି ଅତୀତରେ, ବୋଧେ ଆଦ୍ୟ କଲେଜ ଜୀବନରେ, କଲେଜ କି ସ୍କୁଲ ଜୀବନର ଶେଷ ଭାଗରେ ଦିଲ୍ଲୀପ ଟ୍ରଫିର ମ୍ୟାଚରେ ବିଶ୍ୱନାଥଙ୍କୁ, ମହାନତମ ଗୁଣ୍ଡା ବା ବିଶ୍ୱନାଥଙ୍କୁ, ଶିବଲାଲ ଯାଦବଙ୍କୁ, ଦକ୍ଷିଣାଞ୍ଚଳ ବନାମ ପୂର୍ବାଞ୍ଚଳର ମ୍ୟାଚ୍ କଟକ ବାରବାଟୀ ଷ୍ଟାଡିୟମରେ ଏକଦମ ତାରକା ଖଚିତ, ଅଲ୍ ବିଗ୍ ନେମ୍ସ ଇଜୋନ୍ର, ସେ ପ୍ରଣୟ ରାୟ ହୁଅନ୍ତୁ କିମ୍ବା କରୁଣ ଦୁବେ ହୁଅନ୍ତୁ, ଅରୁଣ ଲାଲ ହୁଅନ୍ତୁ, ଏ ସମସ୍ତେ ଖେଳୁଥିଲେ, ଆସୁଥିଲେ ଖେଳିବା ପାଇଁ। ଏବଂ ସାଉଜନ୍ୟ ତ ସେଇ ଟିମରେ ବହୁତ ଥିଲେ। ତେଣୁ ଶୁଭମନ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରଶଂସା କରୁଛି, ସାବାସ ବୋଲି କହୁଛି। ଏ ଧାରାକୁ ଭାଙ୍ଗିଥିବା, ଯୋଉଟା କରାଇବା କଥା, ଯୋଉ କ୍ରିକେଟର ମାନଙ୍କର ଧର୍ମ ହେବା କଥା, ଯେ ଡୋମେଷ୍ଟିକ କ୍ରିକେଟ, ଘରୋଇ କ୍ରିକେଟକୁ ପ୍ରାଧାନ୍ୟ ଦେବା କଥା, ଯଦି ଆପଣ ଆନ୍ତର୍ଜାତିକ ମ୍ୟାଚ୍ ଖେଳୁନାହାନ୍ତି, ତେଣୁ ଏଇଥିରୁ ଆପଣ ବାହାରିଛନ୍ତି, ୟାକୁ ଖେଳିକିରି ଆପଣ ବାହାରିଛନ୍ତି, ଟେଷ୍ଟ ହଉ ବା ଅନ୍ୟ ଯେକୌଣସି ଫର୍ମାଟରେ ଟିମ୍ ଇଣ୍ଡିଆ ପାଇଁ ଖେଳିବା ସକାଶେ। ଶୁଭମନଙ୍କର
ये निष्पत्ति अनेक मानकर मानसिकतार परिवर्तन आनी भावुची कारण ईशान किसान इस्ट जोन टीम कैप्टेन भाव जाऊँगी जो ईशान किसान को भारतीय क्रिकेट बोर्ड 1.5 सीजन तले बाध्य करूला कहूला चाप पकाउला खेल खेल घर क्रिकेट खेल आपण मैंने जानते किपरि भाव से घटनाक्रम होता तेणु साबास शुभमन आपण सफलता परे मध्य आपण घर क्रिकेट को गौण करना घर क्रिकेट गौरव रक्षा कर घर क्रिकेट रे केवल खेलिबे ना आपण नेतृत्व ना जाऊँच तेणु आपण उपस्थिति ये आपणकर जो प्रतिबद्धता आपणकर जो गोटे प्रतियोगिता जो जो भल पाइबा जो सम्मान दबा ये वर्तमान पीढ़ी क्रिकेटर गोटे आदर्श हम कारण पूर्व पीढ़ी ताको आदर्श करथिला एवं से खेलुले नियमित भाव में कि गत 10-8-10 वर्ष भितर आम अनेक बड़ तारका देखीचु से थाई देश में से फांकार थाई जोनाल फर्माटर हो स्टेट टीम खेलने को आसु नथिले आग्रह करू नथिले विश्राम नौथिले बुलिबा पड़ौथिले शुभमन आपण आराम करी नाहंती बुलिबा को जाई नाहंती आपण क्रिकेट को निजर समर्पण उदाहरण देते तेणु शुभमन शाबाश।